अस्सलाम वालेकुम, मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान SKR YouTube channel, Rana Ramzan SKR Facebook page. इस वक्त हम मौजूद हैं ज़िला रहीम यार खान, तहसील लियाकतपुर और गांव जो है यो अपना कौन सा गांव? निज़ाम वाला। निज़ाम वाला। इस निज़ाम वाला गांव में हमारी थारी बोली के रांगड़ राजपूत बड़ी तादाद में मौजूद हैं। हमारी थारी बोली के पूरे पाकिस्तान में 8 करोड़ हैं और इसमें 40 बरादरी हैं। इसमें रांगड़ राजपूत, मेव राजपूत, खानजादा राजपूत, बंधानी राजपूत, खामखानी राजपूत, जट, जाट, डोगर, गुज्जर, मलक, अराईं, शेख, कुरैशी, सैयद, कंबोह, मिर्जा, मलक, तकरीबन हमारी थारी बोली में जमाली बलोच भी हैं, रिंद बलोच भी हैं। हमारी थारी बोली के पूरे पाकिस्तान में 8 करोड़ हैं और इंडिया में तो हैं ये तकरीबन 60 करोड़। मुस्लिम, गैर मुस्लिम, राजपूत, गैर राजपूत, या बोली राजे महाराजों की बोली, या बोली 5000 साल पुरानी बोली। म्हारे थारे बड़े पाकिस्तान बना का पाकिस्तान आए, जड़ा पाकिस्तान बना, पाकिस्तान बनन ता पहले यो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था, जड़ा ता आए वो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था। अदले के बदले आए, तबादले के तहत आए। उरा हिंदू था, सिख था, वह चला गया हिंदुस्तान, और जो बना था पाकिस्तान, उरा आगे म्हारे थारे मुसलमान। तमाम ज़ुबान, तमाम बिरादरियों के, यो इंसानों का ही तबादला नहीं, या ज़मीन जागीरों का भी तबादला था। 30 लाख शहादत हुई मुल्क बना का है। म्हारे थारे बड़े इस पूरे पाकिस्तान में हर जगह है। तो इब हम इससे पूछेंगे इसका नाम और कौन सा था गाम, और यो म्हारा सोहना सोहना, यो प्यारा प्यारा है यो गाम, और इस गाम में ये बैठे रांगड़ राजपूत गोत। अब इब हम भाई, के नाम है आपका? मेरा नाम भाई राणा मोहम्मद यूनुस। राणा मोहम्मद यूनुस। और आपके दादा का नाम? सौंदे खां। सौंदे खां। दादे का नाम? मंसूर था हमारा जो बड़ा था। अच्छा, मंसूर। अच्छा, गोत थारी भाई? चौहान। चौहान। जिला थारे बड़ों का कौन सा था? जिला हमारा करनाल। जिला था करनाल। और गांव था कौन सा? गांव था हमारा सांभली। सांभली। सांभली गांव के बराबर में कौन कौन से गांव थे कदी बाबे दादों? तहसील हमारी थी कैथल। तहसील कैथल, जिला करनाल, गांव था सांभली। सांभली गांव के बराबर में कौन कौन से गांव थे? वहाँ काछवा था, सांभली के अलावा एक सलारू था, बालू था, बालू था। बलवलपुर। बोलते रहो। बिलावलपुर भी होगा, लगभग हो रहा कहीं, वो भी हमारी रिश्तेदारी थी वहाँ बिलावलपुर भी। अच्छा। हमारी तो फूफी थी वहाँ बिलावलपुर। गांव का पूरा नाम क्या बताया था थोड़ी देर पहले आपने? सांभली निज़ाम वाला। अच्छा, अच्छा। अच्छा, उरा जमीन वगैरह मिली थमने? हाँ, जमीन मिली है। जो थी इतनी मिली, कम मिली? बस वो तो आधी रुड़ गई, आधी मिली। अच्छा। हाँ। तुम सांगड़ किस जगह बैठे? हम तो सांभली बैठे हैं। भाई कुदरताबाद बैठे हैं। आप सांगड़, सांगड़। उरा कौन कौन से बैठे हैं जी? अपना रांगड़ किस किस गांव के? बोतल मंगवा ले, मैं इनका पता है। उरा रांगड़ किस किस गांव के बैठे हैं? हमारे गांव में तो देखा सलारू के बैठे। अच्छा। बापे का घर बैठा। काछवे के बैठे हैं दो। काछवे के बैठे दो चार घर। अच्छा। वो भी नजदीक हमारे। अच्छा। मोड़ो के एक दो घर, हाँ। अच्छा। बाकी सारी सांभली बैठी। सारी सांभली बैठी। हाँ। 100-150 घर हैं इस गांव में। बस म्हारे असल में तो चार घर थे, आए सांभली तो कुल जा। अच्छा। ये आगे जाकर बध गए। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, यो जो गांव है, इसता हट का और गांव है, उरा जो अपने लोग बैठे हो, कौन कौन से गांव? बैठे, कादूवाली में बैठे, गोठियाद में बैठे। अच्छा। मीराबाद में बैठे, नल्ले में बैठे, पक्के में बैठे, कंडानी में बैठे, ठेठ पोस्ती में बैठे। अच्छा। इलाहाबाद में बैठे, लियाकतपुर में बैठे। अच्छा, अच्छा। मेतले में बैठे, ठुल हमजे में बैठे। ठुल हमजा कितनी दूर हो रहा था? ठुल हमजा है 10 किलोमीटर है तकरीबन। अच्छा, अच्छा। हाँ। उरा म्हारी थारी बोली के और बिरादरी हैं इर्द गिर्द रांगड़ों ता हट का जो हिजरत कर का आए? ना, ना। अच्छा, सिर्फ रांगड़ है उरा? सिर्फ रांगड़। ये जाट कौन सी बोली बोलना बैठे हैं? पंजाबी बोल रहा हूँ। अच्छा, जट हैं। पंजाबी है। यो भाई, यो देख लो, हमने बात करी, मुख्तसर सी बात करी, आए हैं, तारुफी म्हारा एक प्रोग्राम हुआ ताकि पता लगा कौन कहाँ बैठा। सिंध में बैठे हैं जी आपके गांव वाले? हमारे गांव का एक बैठा। घर बैठा हमारा। अच्छा। संजोरे में। वो बैठा संजोरो। संजोरे में। के नाम है उनका? राणा अनवर। राणा अनवर। अच्छा, आपका नाम भाई? राणा दिलशाद। राणा दिलशाद। आपके वालिद साहब का नाम? अब्दुल हबीब। दादे का? सौंदे खां। सौंदे खां, यानी संजोरे में घर बैठा है एक थारे गांव का? एक घर बैठा है, सांभली का। अच्छा, और पंजाब में कहाँ कहाँ बैठे थारे गांव के? पंजाब में कोनी। ये उरे इसी गांव में बस? इसी गांव में। छोटा ही गांव था के कोई? बस छोटा ही गांव था। अच्छा, छोटा ही गांव था। अच्छा जी। गांव बड़ा था लेकिन मुसलमान थोड़े थे। अच्छा, मुसलमान थोड़े थे। और उस गांव में हिंदू राजपूत थे? हिंदू राजपूत थे सारे। अच्छा, अच्छा, सही। तेरा के नाम भाई? कदीर। जी? कदीर। कदीर। हाँ। अच्छा, तेरे बाप, वालिद साहब का नाम? असगर। असगर। दादे का? हकमली। हकमली। सुनी इंडिया जावा, ख्वाब में जावा? नहीं, जिंदा भी गया था मैं। जिंदा गया था? हाँ। जिंदा जागदा भी गया? हाँ। कितनी दफा गया? एक फेरी। कौन सी जगह गया? बड़ी मात साने लवा। अच्छा, जिला मुजफ्फरनगर। हाँ। तहसील था बुढ़ाना। आहो। और गांव था चुसाना। हाँ। दरियाए जमुना के किनारे। किनारे पर। शामली देखा? आहो। शामली के अंदर वो मंदिर है पानी में, वो देखा? ना, वो नहीं मैंने देखा। मैं तो, अच्छा, लारी में रहता, लारी में। शामली का स्टेशन देखा, रेल का? स्टेशन देखा। शामली का शुगर मिल देखा? देखा वो भी। शामली में जो उठा के वहाँ सैनमे हमें देखे? ना, वो नहीं मैंने देखे। अच्छा, जमुना देखी? जमुना पे तो बैठे रहे तो रात दिन। चुसाना, हैं? चुसाना भी चुसाने तक का कुंडा देखा? हाँ, कुंडा भी है, खब्बे, सज्जे हाथ ना। दरियाए जमुना के पार कर दे, करनाल आ जा। गए थे हम। है ना? करनाल भी रहे, शामली भी रहे, सलारू भी रहे। अच्छा। फिर तो आए जमुना तो पार। अपने बाबे दादों का इलाका देख के आए हैं? हाँ। हाँ। बहुत मेहरबानी। तेरा नाम भाई? मोहम्मद मुबीन। मोहम्मद मुबीन। और आपके वालिद साहब का नाम? अब्दुल लतीफ। दादे का? नत्थू खां। थारे बड़ों का गांव? शामली। सारे शामली के हैं, हैं जी? अच्छा भाई, आपका नाम? रिजवान जी। रिजवान। वालिद साहब का नाम? दिलशाद अली। दादे का? अब्दुल हबीब। अच्छा, गांव? निजाम वाला। शामली। शामली, यो निजाम वाला। वो गांव है शामली। अच्छा जी। और के खेती बाड़ी करो, दुकानदारी करो या पढ़ो? कॉलेज में पढ़ो? ना, खेती बाड़ी करा। खेती बाड़ी। कॉलेज छोड़ दिया? हाँ, छोड़ दिया। खेती बाड़ी के बोया था? गन्ना बीज रखा। इब गन्ना, कणक कितनी हुई? कणक थोड़ी हुई, थोड़ी बीजी थी। अच्छा, जमीन कितने का? जमीन है 15-16 किले। माशाल्लाह, अल्लाह बरकत देवा, अल्लाह सेहत देवा, तंदुरुस्ती देवा। भाई, तेरा नाम? बिलाल। बिलाल। और वालिद साहब का नाम? वकील अहमद। वकील अहमद। दादे का? कुतुबद्दीन। कुतुबद्दीन। कितनी जमात पढ़ रहा? मैं 8 पढ़े। बस 10 नहीं पढ़ी? हाँ जी, 10 नहीं। ना 12 पढ़ी, ना 14, ना 16। तो ये एक तो मर्ज है ना, हमारे लोग पढ़ते को नहीं, पढ़ना चाहिए। हाँ जी। यो घर मुगल माजरे का। थारा, अच्छा, ये अलग है। कौन सा गांव था थारे बड़ों का? मुगल माजरा। मुगल माजरा। गोत थारी? गोत नहीं पता। अच्छा, गोत, अच्छा, पता नहीं। अच्छा, गांव के था मुगल माजरा। मुगल माजरा। तो ये करनाल में ही था? करनाल में ही था। करनाल में था। गोत का पता कोनी। गोत का पता। चलो जी, गोत जो सुना तो बताइयो इसकी कौन सी गोत है। तो ये हमारा पेज है, इसने फॉलो करियो, हमारे चैनल ने सब्सक्राइब करियो, बहुत मेहरबानी। यो गांव हमने दिखा दिया, ये बालक है और यो भाई जो है लेके आया हमने, इसकी बड़ी मेहरबानी। और राणा मोहम्मद अली साहब की मेहरबानी, शाह साहब की, पटियाले के ये हमारे सैयद हैं।